अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। दीदिया के शादी में डीजे बजावे, हमारो के सखी खूब नचावे। दीदिया के शादी में डीजे बजावे, हमारो के सखी खूब नचावे। दीदी के जे बड़ा झकास के बा, दीदी के जे बड़ा झकास के बा, ओकरे से हाँ ओकरे से महाजा मारे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा, ओकरे से महाजा मारे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमारा से वादा कैला राते बुला के, सब कुछ कर ले अनहरिया में जाके, अनहरिया में जाके। हमारा से वादा कैला राते बुला के, सब कुछ कर ले अनहरिया में जाके, अनहरिया में जाके। गोरे गोरे गलिया पे हाथावा पड़ेला, बाकी बरातिया बेकारी के बा, बाकी बरातिया बेकारी के बा। ओकरे से हाँ ओकरे से महाजा मारे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा, ओकरे से महाजा मारे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। ओकरे से बेटर सखी नइखे शहर में, थोड़ा सा छोटा सखी ओकरे समान में, ओकरे समान में। ओकरा से बेटर सखी नइखे शहर में, थोड़ा सा छोटा सखी ओकरा हो समान में, ओकरा हो समान में। बाबलू बाबाली नाम हा ओकर, शादी के कार्ड छपावे के बा, शादी के कार्ड छपावे के बा। ओकरे से हाँ ओकरे से महाजा मारे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा, ओकरे से महाजा लेवे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा। दीदिया के शादी में डीजे बजावे, हमारो के सखी खूब नचावे। दीदी के जे बड़ा झकास के बा, दीदी के जे बड़ा झकास के बा, ओकरे से हाँ ओकरे से महाजा मारे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा, ओकरे से महाजा मारे के बा, ओकरे से मनिया भरावे के बा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।